संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एदे सुबेरे के समय हे, अउ एदे हमन ह खात हन एदे पराठा, अउ एदे अंडा के पराठा बने संगवारी हो, एदे चाय बने हे, अउ सेमी, आलू, गोभी के सब्जी मटर डाल के बने संगवारी हो। तिली के लड्डू। अउ एदे तिली के लड्डू खाए ले आवा। मकर संक्रांति के आप मन खाए हुआ जरूर तिली लड्डू। अउ आप मन ला भी बुलात हन हमन तिली लड्डू खाए बर। आप मन आवो, तिली लड्डू खाते हैं। सुबेरे सुबेरे नाश्ता में खात हन ना जी। अउ मैं तो खूब रामायण में घूमे हंव, एदे मस्त ताकत मिलत हे जी। रामायण ले आइस तहाँ ले तो रह गे, भाजी हे पूरा। बॉयलर मुर्गा बन गे कहत संगवारी हो, तबियत खराब हो गे। अब डेली डेली के ही उसनिंदा में कैसे नहीं होही जी? हाँ, दिन रात जागत हन। नाको बोहावत हे कि नाको बोहावत हे, खांसी हो आवत हे भाई। त एदे आवा आपो मन ह एदे ई पराठा खाए ला। फिर बीती चाय पिएगा। खाए ला आवा। फिर बीती चाय पिएगा ना बेटू। चाय पिए ले एदे आवा संगवारी हो, तिली के लड्डू खाए ला आवा एदे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर छोटे से ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। कमेंट फॉलो करिहा। बाय कर दे बेटू। बाय कर दे बेटे। मिश्री, बाय करो। अंगठी नहीं चूसते, बाय करो। उधर, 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 उधर। उधर, उधर। संगवारी लोग को बाय करो। मम्मी को देख, मम्मी को। उधर मम्मी को रे। हाँ। हाँ, हाँ, हाँ।